अरे बाप रे चल गई। अरे या कोइलू अरे बाबा पूरा 5 घंटा से इंतजार करत नी। तो हम का करी तरे आ तेरी की जो कहां बा माल कहां बा माल दे जल्दी माल। अरे बाबा आराम करिए आराम माल ना ऐसा जगह छुपैले बारी ना कि केहू के हाथ ना लगी 4 दिन बाद 4 दिन बाद किताब कर जाए। और ऐसे भी ना माल में पता है इतना मोटा मोटा सोना के चैन और इतना बड़का का अंगूठी एकदम पाल के तो जोड़ा मत पूछी इतना चौड़ा चौड़ा पायल बा एकदम। और 2-3 गो आश्रम में गाड़ी किनब सब ड्रेस किनब है सब बार कटवा के एकदम फैंसी वाला लगा ले। सुनी एने आई कहतनी ना कि एक दुगो नमूना और ऐसा ऐसा पटाई कि हमरा लूटे मन ही ढेर बा। आई हां पूरा एकदम। अरे हम जानत नहीं कि तू बहुत बड़का खिलाड़ी हो पहिल के दिन देख के जान गई। जोरदार है ना खिलाड़ी ना रहते कारम बढ़िया से लुकइले बड़ू नु बढ़िया से कोनो देखला से ना नु खोन के हां ओ में कपड़ा से लपेट के 2-3 तक एक नंबर तब घुसा देले बानी। अच्छी हंसी लगा देले बड़ू नु। हां टेंशन कर लेते वहां ई ना कि खोदियो दूसरा जगह या खोजियो दूसरा जगह त काबे गबड़ा तुलसी के पेड़ लगा देले बानी वहां पर। हां एक नंबर भरियो तहस नहस क दिए। आ सुनी जल्दी से ना फिर दोसर जुगाड़ में लगी एकदम फैन भाई एगो दूसर सेट बा। हां एकदम देख के ऐसे उए करो से तनी मुनी दहिने बा सच में ऐसे मत करना त मन हुआ नहीं नहीं हमर जवान बूढ़ो देखो अभी बाबा तवा कहाँ जाने बाबा मोठी वो मन खबर कहाँ हो सब लुटा को नहीं ए भाई बाबा के देखला हा का बात बा आज बोला ना बात जल्दी बताओ बबुआ। बाबा के तो देखो नहीं नदी किछरा जात उन्हें आसन लगइले बड़न बाबा हां हेने ये रास्ता से गइलन हेने में मुड़ अच्छा नदी किछरा उन्हें बड़न हां हां का बात का बा। अरे हम बात हो गई बबुआ बाद में बताई हम जाता नहीं आयो तारम आ 5000 न देबो तो मुहवे में मारब सदा बसंते हृदय रविंदर आ जल्दी माल लेके अइहा मठिया के अंदर दाम तोरब की लगन में बियाह करवा दे दाम तोर लगन चकचकाता बाकी बाबा के जब तले दक्षिणा ना देब तारा साले कुकुरों से बियाह ना होई। बाबा दक्षिणा देव में एकदम कल्याण बा तोर बच्चा हमार देखी ओहो हट ई तो साला बड़ा लटपटिया बुझाता रहते। अरे लइका ही में चोरी कइले बड़े ढेर बकरी के बच्चा ना तोर दिन नइखे अच्छा साफ तोर लकीर बताओ ता कि ते फकीर बने वाला बड़े बाबा के करबे दान तबे होई कल्याण। अब हाँ ढेर लोग के कल्याण कर देले बानी ठीक नो। हाँ जौन कहनी एकदम समय से कल 10 बजे माल लेके हाजिर हो जी हम एकदम कल्याण। बाबा ए का हो गई बर्बाद हो गए बाबा का भइल नगद लाल बर्बाद हो गए। बैठा सब निवारण में बैठा बच्चे बैठा जा बैठा अरे बैठा का हो गइल सब धन लुटा गए बाबा धन लुटा गइल एक सब लुटा गए खुशी में आग लग गए बाबा का हो गइल बढ़िया से साफ बताओ बैठो। अरे सब धन लुटा गए। अरे भाई ज्यादा काज पी ले बड़ू है हमार सब लुटा गए। ए भाई धोके के ले जाई पी ले ज्यादा ए हटाओ पी के आइल बा ना बाबा सुना ए हां दिखाओ तारा सा बियाह खाती अरे बाप रे बाप ये अगुआ रोन हमरा बियाह में हमार सब रात में लगे पागल गाना गोरिया बाप रे बाप। अरे का भाई साहब सब बताइबो बाप बर्बाद हो गई। अरे बाप बाबा कहाँ को रहे के हम बियाह कोई रही हम कहाँ को रहे बताओ। अच्छा बियाह करो नहीं जो अरे का हो गई हम वाले के हमरा के बेहोश करके भाग गइले बाबा सब के भाग गइल कैसन बियाह करौला का करे बतावा हमरा घर जाई ओकरो घर जाई हमार सब लगे भाग गइल लंबारी अयो सोना का गोटी लगा भाग गइल। अरे चुप तो के कहले रही नो कि तोर दिन दशा ठीक नहीं खे
तो वो दिन ते कहले कि है हमारा पर ग्रहण काम करी हम ही ग्रहण पर चढ़ीला गलती हो गई बाबा बाबा के ते को बात मतलब है नानवा को हम कहनी कि 3 दिन के बाद बियाह होई तो तोरा भूत दैले बा कि वही दिन होई आ का कोई बियाह नु कटत रोज तो हम जाने के चोट पकड़े पट बियाह को दिया बाबा खुशी में आग लगा देला से बाबा बताई कहां घर है ओकर बाबा हम जानत नहीं घर कहां घर है हम घर जानत नहीं की ओकर के पता करब हम ठीक नु अभी जा आश्रम में ये रुआ गाओ मत हमार ढेर जजमान आइल बलो जा बबुआ जा घरे जा अरे अरे हमार मोल उठा गोल खजाना रे बाप एक बोरा रुपया रे एक बोरा सब तोरा गलती से लुटाइल बच्चे बात काहे ना बनले आयो बाप अरे बियाह मत करे से काले मेरे बाबू उल्टा पलटा बोल बे बियाह ना करवाइले रही तो ते सही रुवत रहे बियाह करवा देनी तो सही ते रुवे आज के बाद हमारा बियाह ये मत आज के बाद ये मत ठीक न हो अरे बाप अरे हां देखो जल्दी रे बाप कहां बियाह जल्दी ओकर बंतर लगाव ध्यान लगाव रे बाप खर्चा लगी या सही ध्यान लगी आयो दादा ओ कतरा नहीं खर्चा होई कर देले बनी बुझ गई नहीं तोरा गाय 21,000 रुपया देवे के रहे ई पैसा ना देवे के चलते ते नाटक कइले बड़े ना साचो के भागले बाबा सब माल का ले लो साचो के भाग गई भागल बिया सब माल लेके माल के भागोई बाबा जल्दी बताओ कहां बिया जानवर अरे बचाओ से चला माल उठा के हम अरे छोटा सा एकदम तोनियो के एजा मत रहा था बिया करो था संपत्ति लुटवा देता मैं लुटा को रे आदमी लल और के बुआ दिलस रे दादा काले बिया कर बस बाप रे बाप हमार बर्बाद हो गइल धन अरे बाप रे सुन लो हम पंचित करम तारा पर अरे तो हमारा पे कहे के करोगे बताओ कहां घर है हम जानत नहीं कहां घर बा काय बिया किलो जब ना जानत रहतो अरे के तो हम कहनी कि अभी बियाह ना होई तो ते हमर बात मान ले ठीक बा हम मनी चाहना बनी जब ओकर काम ना चल तो काय उठल तू अरे तो हम ओकरा के खोज के लिए आई कुछ दिन समय लागी मियां हमरा पगला गुल बा हम चुप हो गए बताओ जल्दी एकदम कहां रह घर ओकर अभी जा तू घरे पियले खइले बा नहीं थी अभी जा तू घरे घोष हो गइल बा मैं चोरी हो गइल बा चोरी एकदम अरे कैसन जजमान से बला परल हां रुक अभी हम बताओ सरपंच भी किया भी रुक अभी मंत्र से बताओ तनी हम लेवे ना मुखिया सरपंच के लेके बता नहीं ए जा रहिया संजय जजमान से पला पर गई रे साला ई गई सरपंच के बुलावे रे दादा बड़ा इजा के सरपंच डेंजर बढ़न रे दादा कितना लोग के सुधार देल हां ई साला वर्ल्ड में लोग जानता जो मेरे के सरपंच बड़ा डेंजर भागा है दादा का राकेश बाबू का पी खा के तू लोग हाला गुला करत लोग काल हम सुननी पूरा बड़ी खराब लागत है सब का सुनत नहीं हम का तू सरपंच साहब जानत नहीं कि दोनों भाई हमने के तेकर रोल बा काम होई राकेश नवलाल मस्त और ना योसन गलती ना तो ऐसा गलती मत करो लोग तनी मनी शिकायत होता देख सरपंच साहब के हो सरपंच साहब का जी नगरलाल जी का हाल चाल अरे हाल चाल बहुत खराब बा सरपंच बाबू ठीक बा चल बहुत खराब बा का हो गइल हमार बाबा अगुआरन बियाह करैलन हां रात में हमार बोरा में से बांध के सब मेहरा लेके भागल के हना पंचित करे के बा बाबा पो ऐसो खावा बा के लड़छुत बाबा लड़छुत बाबा पर केस करे के बा हमरा पंचित करे के बा तो बियाह कोइला पूछबो ना कोइला आ जाबो तोरा अरे पंचित करे हम हमरा भी अरे हम जानी हड़बड़ी के बियाह बड़ी काटत रहस ते के पे चोट मंगनी पट बियाह कोलनी है सरपंच साहब कि बियाह कोटिया से ना तले आ हो हमरो बुझाइल ना देखो वो बियाह को के रात में ना सखिया के माल के हमर सब भाग गइले सरपंच कहां साहब के लड़की है उ जाना तनु बाबा जानते हम नहीं खी जानत बाबे अगुआरन में सटैले रहन बियाह कहां करे भेट हुई बाबा से अभी मठिया पर हम बताव तनी जा सत धक ले अवसर चलो हमारा के अथी कइले परनु जा जा बताओ इनके धरवा जा हमार देवा देख बा सब सामान ठीक बा जा जा तनी चलो प्रणाम ए चप्पल खोल के आओ आश्रम में
चली रहुआ के सरपंच साहब बोलैले हम काहे खाती चली रहुआ के उहे बतेहन कहला बोलैले हम अरे तनी इनके के आवो तनी विधायक जी से के तनी 2 मिनट बस 2 मिनट रुक जा ना चली चली अभी अभी जल्दी बोलैले हैं अरे रुक जा भाई 2 मिनट चली ना अरे चलो अरे दू सरपंच अभी हम बाणे हो जाए बैठा बनेंगे चली अरे विधायक जी से सरपंच के बात करावल ना चली ना रहुआ पहले चली अरे ए विधायक जी चली विधायक जी चली ओए जमराज कुछ ना रहुआ गड़बड़ का कदले बनी अरे अभी ऊपर जाए के समय नहीं खे जमराज जी हाँ। तेरे लिए सब करवा दिला ऊपर ये हमें हाँ पूछी इतना और जबरदस्ती लगा पड़ा क्या हो गई सरपंच साहब पूछी रुको हाँ और ठीक बा हम समझ लेते नहीं ठीक बा रहा एगो पंचायत ले बतानी देख के हम बात करते नहीं ठीक तरह से बोलल जाओ सरपंच साहब सुनी ई बैठी ने बैठी बाबा हाँ बैठी इज्जत करी ले जा रो बाबा इज्जत करते जा बैठी सुनी सरपंच साहब ई अगुआ रहन बियाह करा ले बड़न हमार आ बियाह करा के आ रात में हमार माल लेके सब मेहरारू भाग बिया ना सख पिया के ठीक बा आ कहाँ कर रहे ये जानते बताओ तनी नहीं कोतनो पूछो तनी नहीं खन बताओ पूछ रहो बा कहाँ कर रहे ए सरपंच साहब देखी ई बियाह करे से पहले इनका के बार हम माना कहनी कर कुंडली देखनी हम कहनी कि तारा कुंडली पर राहु के तू सवार बतो कहत कि ना हम ही राहु के तू पर सवार बनी हमारे एगो कहल बा सरपंच साहब ई बात नहीं खन झूठो के हमारा के फसावत रह बियाह ना करत रही तो रोज जाके हमारे से लड़त रहन अगुवाई जब रवा कोई नहीं तो लड़की के पूछी। घर दुआर पता होई नु कुछ नहीं के मालूम है सरपंच साहब अगुवाई करे चलो हाँ लड़कियों आई रहे एक दिन हाथ देखावे कॉलेज के हमारे बियाह करे के बा अब तो बुझाता कि तोहरे राहु के तू अब हाँ खराब बाबा होई। हाँ सरपंच साहब हमरो शौक बा बाबा पो बुझाइल ना सरपंच साहब एकदम में हम कुछ नहीं के जानत हमार ई माल देवा देश आ कितना लेके भागल बिया अरे बाप गिनोले बनी मोय अलमारी में के माल जिंदगी भर के बाने जुटावल माल लेके भागल बिया आ समझ ली कि सांझो ही दवाई पिया के झांसा में डाल के माल लेके भाग गइल करेजा फाटता सरपंच साहब हमार उरा सतने हंजोड़ी बा हमार पैसा हमार मेहरारू ई कहीं से उपाय को के हमरा के देश आना तो ई क्या करूँ जेल में करवाई ना हाँ। देखी सरपंच साहब तब तो तारा तो बांस होई नु तहार दादा हो छाती फटता छाती सब माल उठा गइल बा हमार अरे बाप रे बाप बड़ा डेंजर सरपंच साहब बन दादा